तुम्हारे न्यू ब्लॉग सिल्लूर घर आपन যদি ফলো লাইক শেয়ার কমেন্ট মার দেবে সিলকু তাহলে সি এগুলা ঘর আউরি তিন বেলা বনে कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर देखो सी केते परिश्रम करूजी हेलाई परिश्रम करिगिरी पूरा घर द्वार भांगी साला ना मो कथा मानमुनी देखो हां गुड गुड अरे खतरनाक लोग है पूरा घटा कर साला ना एगरा विश्व में घटा भांगी खाला ना मामा मोर ई जेड़ा भजा बनउती आउ के देखिबो गो चेयर पड़ी री एइबला टाइल लागी साला ना घरे तारे এইটা রুষাই করিও নু তাপরে বহুটা গুটা খুঁজি দিও সেটা আইলে রুষাই করিব সে হালাই আউ এইটা বহু আইলে এটা তো লাটিনি দিব নাটিনি বলে হগি দিব তো নাটিনি গিরা দিব হালাই এইটারে তারে দোকান দেব কইছি হালাই এইটা তো কুরে পানি গিজিব তুমি ঘর দেখি চালো সিলুরে ঘর তুমি তো আইলে আরামসে জিও দব কি না দব তুমি কইব যদি ভিডিও ভাল লাগিলা নাই পিছারে ঠুকিরি পুরা তো ছাড়ি দাও ভাইরাল করব সিলকো देखो सिलू की परिश्रम करूँ तू समझा हाँ आउटिया हो सिलो नहीं तू समझा नहीं सिलाबो हाँ आगो भाई जियो देखो केते वर्ष 16 वर्षिया झीटे वीडियो भल लागले लाइक शेयर कमेंट ठुकी पूरा भाइराल कर दियो।